लाइन पर ग्राम सागर तह के भोले प्रसाद गुर्जर भैया दुल्हा के मौसा जी के तरफ से 200 रुपया का पुरस्कार बा। एक जन संगी साथी के आयल बा अपन कुछ दे करके जनबा के गवैयन के हाजिरी जनबा लगवा लें। हमारे भोले भैया की तरफ से 200 रुपया पुरस्कार रहल। हमारे पार्टी की तरफ से बहुत बहुत आशीर्वाद बा, भगवान सुखी रखे और साथ साथ सब भैया के नमस्कार। बात वही के बा तर्ज रहा और यही तर्ज में एक भक्त माता रानी से कहत बा कि ऊंचे पर्वतवा पे मरलू सनवा मई हर के माई हमें दे दर्शनवा। रानी